सिंध में नौजवाननि खे खंभण रोज़ जो मामूल बणियल। पोरियत शाहनवाज़ खोसो बि खंभजी वियो। मां आहियां सिंध जी न्याणी सिन्नाज़। वधीक अपडेट ऐं ख़बरनि लाइ मुंहिंजो यूट्यूब चैनल सिन्नाज़ कराची खे सब्सक्राइब करे घंटी जो बटन ज़रूरु दॿाईंदा। ख़बर जे सिलसिले खे अॻिते वधाईंदा हलूं। बहराम वेझो ॻोठु गुल मोहम्मद चचा मां बहराम पुलिस जी मदद सां सादा कपड़ा पहिरियल एहलकारनि हथां पंहिंजी ज़मीन ते मज़दूरी कंदड़ नौजवान शाइर शाहनवाज़ खोसो खंभजी वियो। शाहनवाज़ खोसो जी आज़ादी लाइ माउ पीउ ऐं सॼो ख़ानदान न्याणियुनि समेत रोड ते पहुची टायरनि खे बाहियूं ॾेई रोड ब्लॉक करे छॾियो। टाइम गुज़रंदे राति थींदे DSP पहुतो ऐं रोड खुलाइण लाइ ॻाल्हियूं कयूं। लेकिन सिंध जे आला किरदार न्याणियुनि हिकु ॻाल्हि ते अटल रहियूं त शाहनवाज़ खोसो खे आज़ादु कयो। राति जो न्याणियूं रोईंदे सिंध खे रुआरे छॾण जहिड़ियूं दाहूं कंदियूं रहियूं ऐं सिंध जे साञा वंदन ऐं शऊर खां मदद जूं मुंतज़र रहियूं। सबूत थींदे ई कंबर शरारत कोट ते धरणो हणी रोड बंदि कयो वियो ऐं कुझु नाले मातर सिंध जे क़ौम परस्त जमायतनि जा मक़ामी अॻवान ऐं बैरिस्टर जब्बार साहिब पहुतो, जंहिंजे अॻियां पीउ दाहींदे ॿुधायो त मुंहिंजे पुटु शाहनवाज़ खोसे खे खंभण लाइ अॻ में बि 2 दफ़ा एहलकार आया हुआ ऐं घर में रखियल सामान में भॼ करण बाद वापसि हलिया विया ऐं अॼु आख़िरकार खंभे विया ऐं पुलिस खणण महिल मुलवस हुजण बावजूद बि हाणे मञण खां इनकारी आहे। शाहनवाज़ खोसे जी माउ पाक किताब खणे उनजो वास्तो ॾींदे चयो त मूंखे मुंहिंजो बचो वराए ॾिनो वञे। जे मुंहिंजे बचड़े जो कोई ॾोह आहे त खेसि ज़ाहिर करे अदालतनि में पेश कयो वञे।